भैया, हूँ कहण आळो हाची रो नो, हाची रो कह जदी काउतरो कह्यो न के माँ है तो कोई के माथे में दे। मोटी मनखो रो दीकरो कूड़पति होवे, नौकरियों में लाज नी। दीकरा की के 2500 के काळ होतो, मोटी 2500 काळ किया तो भरियो जमानो होतो, मने याद है। भुरटो रे घेरे में मोटी भलो ऊंट को देखी तो नी। 2500 री जूं थाने बात करो। वो हागड़ो में उड़ो माथे जो बाकोटे डाडी ऊंचा उठ्या ने बलावणो करे बड़े मोंज डाडी झुड़क मुड़क झुड़क मुड़क। मोटी डाडू जो चूल्हे माथे बैठा ने चूल्हा में तोणे बड़े डर डर बाजे पड़ी। हूँ चपला वाली गाडकी जो हलरो पड़्यो। इते डाडी ने रीह भी आई। डाडी डाडे ने कह्यो पे लकठे के थे चूल्हो में तोणियो जाए खेत कड़ियो। जाए के हुगन के पचारिया होन। जिते डाडा ने रीह आई जो मने खोया मा ताड़ी ले रवाना हुआ। डाडी कहे कहीं छोकरी ने के जड़की दड़की पेरावन तो नाना के पेरावड़ी। अब वो ले रवाना हुआ, मैं डेरकी आल खेत दिया जावा पड़्या। जिते मैं बेटा डाडा ने पूछी, मैं के डाडा, डाडा, आपा कोंकर हालां? तो के दीकरा के आपा हुगन के जोन हालां के खेत बाहा आपणो। खाओ माँ कसम। अब वो मैं रवाना हुआ। डाडे बेटा यो बीड़ी दुखाई, हूँ खोया मात बैठो हूँ, धुआं मोने आंखियों में जावा पड़्यो। जिते डाडो यो मीट दे पड़्या हुआ हुआ भाई को चिड़ी देखी जाए हुगन जोया पड़्या। जिते मोंजी मीट बुगी, टूले मात जो तो चिड़ी बैठी, मैं डाडे ने कहे, डाडा, डाडा, वो चिड़ी बैठी। जिते डाडे कहे, चिड़ी के भली बोली है, इनके हुगन के हगड़ा हुआ, होंगाणी चिड़ी बोली है, जमोनो के हगड़ो। अब पाछा घरे गया, डाडी ने डाडे हला ठाई के, पोर के ग्वार बायन, बाजरी बाय, धान मोड़ा हुआ, ओन के बोरी में जको कूड़ पड़्यो के कूड़ बाव। अब वो बीजोड़ दिन 18 डागा न 13 बळद न पांच गधा बुआ मार भेळा भेळा ढोणी लाहिया करे। अरे बस कर भाई। वो मां पूरो खेत खड़्यो, कूड़ बायो, कूड़ बायो तो भाईड़ा। कूड़ घणे ही वो हता ही हो बोरे कूड़ वो। पछे थे मनो कोन टोणे, टोकड़े, बियो, बदोणे माथे रुको मारो कूड़ जुको मां बापरे, रुको कूड़ बापरे। हूँ गंजी वाला खुंदे में पोटली भरी राखो कूड़ री। मने जितो आवे ने हूँ कूड़ बळावो। मोटी ये नेताओं कोड़े हिरपता कोड़े कूड़ के थतो। हैं कूड़ मां कोड़े ले गया। थाने जे कूड़ बीजो चाहिए, तो झालड़ी झालड़ी ठाठो ढाठो भरे ले बजाया, पैसा रो होच करो मते। पैसा थे दया कहीं कोन, खलिया हमें बरहाल खलिया ले, मने बाने दया को यहाँ है कहीं कोन।